नमस्कार प्रणाम, हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। भैया कहल जाला कि इंसान जब प्यार में पड़ जाला तो के अपने प्रीतम से मिलने का अप्रत्याशित तलब होखे लागेला। आजकल खबर में भी ऐसने कई गो मामला चल रहल बाटे जौने बात का जीता जागता उदाहरण बाटे। कुछ दिन पहले ही पाकिस्तान के सीमा हैदर प्यार में पड़ के भारत आ गईली। वहीं ये बार भारत के रहे वाली अंजू अपने प्रेमी से मिले खातिर पाकिस्तान जा पहुंचली। ये खबर जब सोशल मीडिया पे आग के तरफ फैलल तो हर कोई इस जानले खातिर उत्सुक हो गई कि पाकिस्तान जाए वाली अंजू आखिर है के। दरअसल यूपी के बलिया जिला के रसड़ा कोतवाली क्षेत्र के खड़गपुरा गांव का निवासी अरविंद का पत्नी अंजू अपने पाकिस्तान के प्रेमी नसरुल्लाह से मिले 3 दिन पहले ही पाकिस्तान पहुंच गई। ये खबर जब सोशल मीडिया पर वायरल भइल काहे कि सीमा हैदर का मामला पहले से ही हाईलाइटेड बाटे। जानकारी मिलल कि राजस्थान के अलवर जिला में भिवाड़ी औद्योगिक क्षेत्र बाटे। बलिया के खड़गपुरा निवासी अरविंद अपने पत्नी अंजू का मायका मध्य प्रदेश का गुना जिला बाटे। उनका पति अरविंद 15 वर्ष की बेटी तथा 6 वर्ष के बेटा के साथ प्राइवेट फैक्ट्री में कार्य करेना। अंजू भी भिवाड़ी के टपूकड़ा में एगो कंपनी में जॉब करेली। ए दरमियान अंजू का फेसबुक के जरिए पाकिस्तान के प्रेमी नसरुल्लाह से प्रेम हो गई। अंजू और नसरुल्लाह के बीच प्रेम परवान एक कदर चढ़त गई कि वो अपने प्रेमी से मिले खातिर पहले से बनल पासपोर्ट के लेके पाकिस्तान पहुंच गई। रसड़ा कोतवाली क्षेत्र के खड़गपुरा निवासी अरविंद पुत्र स्वर्गीय शिवनाथ का शादी वर्ष 2007 में ईसाई धर्म के रीति रिवाज के साथ मध्य प्रदेश के गुना जिला निवासी अंजू से भइल रहे। शादी के पश्चात अरविंद अंजू के लेके भिवाड़ी औद्योगिक क्षेत्र में नौकरी करे लगना। अंजू का चाची खड़गपुरा गांव के निवासी सुभावती देवी पत्नी शिव कुमार के अनुसार लगभग 17 वर्ष के शादी के दौरान अंजू मात्र एक बार लगभग 10 वर्ष पूर्व खड़गपुरा आयल रही। अरविंद के पिता शिवनाथ का 3 वर्ष पूर्व ही निधन हो गए रहे। एमे अरविंद तैना लेकिन अंजू ना आईली। अंजू के पाकिस्तान चल गईले से गांव के लोग भी सख्ते में आ गए बाटे। लेकिन जौना तरीका से खबर सोशल मीडिया पे लगातार ट्रेंड कर रहल बाटे के लेके आप सबका राय का बाटे, आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताएं।